एगो मनोरंजन हो, लेकिन मजा आवेला कब कब मरद रूसल कस मेहरारू मनावत होके, कोहनाए में मजा आवेला कब मनौनिहार होके, मारा मारी करे में मोल लगेला कब छोड़ावे वाला होके, मेहरारून के इनार में कूद के मुँह के मन करला कब जब वो इनार पर 10 आदमी नहात होकस तो चावरा में डूब के ना मुई ना वही इनार में कूदी जहाँ 10 आदमी खड़ा पड़ा। तब मरद मेरा के रूसा रूसी में बड़ा मजा आवेला। अब मरद मेरे के झगड़ा में ढेर मटेरियल के काम नहीं है, खाली झगड़ा कोली, खाली झगड़ा कोली। अब मौगी जब कोना जाओ तो खाली घरवा में जाई आंगनवा में इतने को के देखे ना ओकर देहिया जर जाई तो कई अपन मुंह ना देखल फंसी के तब मन करेला कब मेहरारू मनाओ थोके पानी के रुआ कोहना के बैठल बानी आ मेहरारू जाके कहते हमार राजा जी तनी तनी बात खती कोहना जैले क्रिया खातनी आज के बाद कुछ न कहे, कुछ रहुआ के ना कहे क्रिया खातनी चली बकरी के लेड़ी के घुघनी बनल बनी खाली बकरी के लेडी के बहुत फरहर होला। अच्छा तन में तेल डाल दे हरियर मिर्चा बाड़ा राजा राम भाई के दे दिया ई तो खइबे करेला। आउ है अगर मेहरारू कहते सुनतानी कर चल के खाली न कहो को दिन मेहरारू से केहू किसी आई 2 दिन 4 दिन 5 दिन अब मौगी जब मना के हार जाए तो कह भाग नती खइबे ऊपर पर जो तोरा भूख लगी तो अपने खइबे। अभी सोचत रही जब तो मनौल को छोड़ दे अब फिर में बाड़े जब भूलाइलो तनी पूछ दी अब हम खाइए ले काहे के पेट में चूहा कूदता आ मौगियो फिर में बिया जब कहे ना तू कब खा लो हम जानता नहीं। अब बना के जब मौगी धो दी तो फिर में बड़े जे कब सूते जाती है अब मौगियो चेकिने में भी जे नाती कब खाता है आ जब मौगी खाना बना के चल दी तो बैठ के अनहर है तब मौगी देख ली तो का कही निहरा कनिया तो ना खैला अब बैठ के अनहर गेल हतनु बड़ा तो लगिए कोहर के खाए ना तो मुई करे ई कौन मतलब मन होला 5 दिन मनौलू हो भूलाइलो तनी पूछले रहतू खाली देखले रहतू त हम कुछ उहे को मर्दे में लड़ के झगड़ा होके जाता सुनता रहो का हो मेरा रू तो पूरा गरम बिया रे का करो तारू घरवा में का बात बा देखो ना गई रहनी है तनी राम जानकी मंदिर पर बड़ा प्रेम दुलार सभे दिहल हो। अच्छा हाला में देखो ना खोइबे ना कोनी 2 रोटी तनी हमरा के बनाओ। अरे बता खाली खाई के फिर मैं रही ली आ तार भाई कमाए के फिर में रहले कमाए भव तो खाई के रे अ देख मलेटी साहब आ गइनी पवनगिरी अपहर मठिया 100 रुपया दे मैंने पवनगिरी खाती पवन पुत्र हनुमान जी से निवेदन निरोग रहे करती 2 रोटी बनाओ खाना ना बनी काले खाना बनी रे अलगा होखी अलगा होखी हां रितेश वो कहते भाषा कब से बोलने लगले अरे